ولې ویډیو شروع یو منټ په ما هغه دا سم نو زه به اوس داسې ځم به داسې توقعات صندوق موبایل خالد ګوره ګوره چا تر کتلې وي پرې وسیم نه زه کنه خپل سره وتلې دي وای جکا تبلی وو څه دې وشکا دفتر مرده یار مو چې کو خبر راو ما ته لا سره دفتر مرده دفتر دې دې دای ولا زدار څه ای راجا ولا یار لکه Coba coba ada. Coba coba ada begitu. Mana ada? Mana cepat kosiat. Ada negeri mana? राजा दर्जई शायद तो सोबर गुलिस्ताना मां मनी से कौन गुलिस्तान अमजद वाले होते जट वाले ए राजी गुलिस्तान वाला तो वीडियो तो वो मुझे तो क्लास में तो को करना वाला बजे पोस है दारंग मदर पुलिस तरह बोली दे बताओ तुम बताओ बेचारे मोबाइल मारा गया गुलिस्ताना चार रावल मलंगी लकिस्तान तो गिलास हीरा जा ए अगर ना रे भाई दर्जे बड़ी सीधा ढीले न क्या ने स्टार में लगे है बाप रे बिल बाप ए तो तीन मार वीडियो यार आज रो पे अगर तसम में मड़ी खोल के ना वदा चंगा आसना वसु या चना बेते बना लते बिना खोई मुझे खुरदा से कम हाँ